नमस्कार, जोहार। आज हमन फिर पहुंचे हन प्रभात टाकीज में, और प्रभात टाकीज के आप मन माहौल देख सकते हो। ये जो माहौल है, ये फिल्म देखे आए हैं, डोली लेके आजा फिल्म, जेन में किशन सेन जी हैं। और आज ओकर कहा जाए तो प्रभात टाकीज में आज लगे हुए हैं फिल्म, आज से हर एक टाकीज में लगे हुए हैं। सर, आप मन कहाँ से आए हो देखे बर फिल्म ला? हम लोग सड्डू रायपुर से। सड्डू? रायपुर। अच्छा, सड्डू रायपुर से। आप मन कहाँ से आए हो सर? हमन सर, हमार बल्लू भैया गांव से आए हैं। कौन सा गांव है? झलमला राका से। झलमला राका से। जी। अउ कैसे माहौल है वो साइड में, आप मन के गांव में? हमारे तरफ भैया सब पूरा बल्लू के शोर है। पूरा बल्लू के शोर है। भैया। मतलब आज पिक्चर तहलका मचाही। बिल्कुल। जी, जी, जी। जैसे हमारे बल्लू भैया मचाए हैं दबाव बल्लू करके, जी। वैसे हमारा आज के फिल्म है डोली लेके आजा, वो जरूर शोर मचाही। जी, जी, जी। आप मन के का कहना है? बिल्कुल भैया, जरूर शोर धमाका मचाही। आप मन बताओ सर। हाँ, माहौल बने हुए, माहौल देखते बनत है कि आज के माहौल जो है प्रभात टाकीज के, ऐसे लगत है कि आज तो पहला ही दिन हाउसफुल, पहला शो। हाउसफुल अच्छा रही है पिक्चर, हाँ, दबाव बल्लू में जो सुपरहिट किशन सेन। बिल्कुल, बिल्कुल। हमन नोनी लइका मन की तरफ जात हन, नोनी लइका मन ला पूछथन। आप मन कहाँ से आए हो मैम? हम लोग बिरगांव से। बिरगांव से? हाँ। अच्छा, बिरगांव से फिल्म देखे आए हो, वहाँ राजश्री म्यूजिक ऐसे है ना, वहीं से है, प्रोडक्शन हाउस वहीं के है। हाँ। तो प्रोडक्शन हाउस ला आप मन जानत हो या काम करे हो प्रोडक्शन हाउस में? नहीं, नहीं। नहीं करे हो? नहीं। अच्छा, बस फिल्म देखे ला आए हो? हाँ। कैसे माहौल है वो साइड में? ठीक ठाक है। ठीक है, आप मन बता दे कैसे माहौल है। आप बताओ सर। नहीं, नहीं, मोर से नहीं जमा भाई। आप मन बताओ, आप मन बताओ कैसे माहौल है? बहुत बढ़िया। कहाँ से आए हो आप मन? बिरगांव से। बिरगांव से। और ये जो माहौल देख के आप मन ला कैसे लगथे फिल्म? बहुत, बहुत अच्छा लगथे, वो सुपर डुपर हिट होही। हाँ, ये तो सबे के कहना है। आप मन बताओ दाई। बहुत अच्छा है भाई। बहुत अच्छा है। पिक्चर देखने के बाद और आप लोगों को पता चल जाएगा, बहुत अच्छा है। हाँ। जी, जी, जी। भाभी लोग हैं। अच्छा। जी। भाभी? जी। तब तो हमरो भाभी आ रहा हो। बिल्कुल। जी, जी। अब बताओ फिल्म के बारे में कैसे? बहुत अच्छा है गाना, पूरा 4 मिलियन पार हो गए है भाई। जीना है पीना है सब ला पता हवय। जी। और 10 मिलियन, 12 मिलियन, 20 मिलियन कैसे पार होही पता नहीं चलही। बिल्कुल, अभी शादी सीजन आवत है। बिल्कुल, बिल्कुल। आप सब जनता से निवेदन है कि पिक्चर देखे जरूर आओ और पता करे कि पिक्चर बहुत अच्छा है। आप लोग बच्चा सब देख सकते हैं, पारिवारिक पिक्चर है। जी, जी, जी। है ना, सब माहौल तो देखते बनत है, है ना, जेन प्रकार से माहौल अभी इकट्ठा हो चुकी है, पब्लिक मन आ चुकी है। शुरुआत है, बहुत आने वाले हैं अभी। प्रयास करे हैं तो साथ देवो। जी, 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 बिल्कुल, बिल्कुल। तो जी, जी, जी। तो ऐसने माहौल आप मन देख सकते हो जो पूरा पब्लिक ये जगह में आए हुए हैं। आप मन कहाँ से हो मैम? उरला। उरला से? अच्छा, उरला से वो साइड में ये जो फिल्म के माहौल कैसे है, आप मन बता सकते हो? ठीक, बहुत अच्छा है। आप मन बताओ दाई, कहाँ से आए हो? उरला से। उरला से ना? तो सबो झन ये साइड में उरला से। आप मन कहाँ से हो मैम? रायपुर। रायपुर से फिल्म, अच्छा, मतलब यहीं से हो? अच्छा, ऐसे का चीज देख के आए हो फिल्म ला? थोड़ा बता सकते हो? पोस्टर देखे हो, गाना देखे हो, का चीज देखे हो? पोस्टर देखे हैं, सब चीज ला देख के आए हैं। अच्छा, सब चीज अच्छा है। हाँ, सब चीज अच्छा। गाना वाना देखे हो दाई? सब चीज। जीना है तो पीना है। हाँ, हाँ। आप मन बताओ मैम। तो ये जगह में देख सकते हो प्रभात टाकीज के माहौल है। आप मन बताओ सर, कहाँ से हो? हम बिल्हा से आए भैया। बिल्हा से? हाँ, बिल्हा से। पूरा माहौल देखते बनत है ये प्रभात टाकीज के, और प्रभात टाकीज में आज लग गए है शो अपन। ये जो शो है, आप मन ये जगह भी आ गया जी, फोटो खिंचावत हा। हाँ, काकर साथ में? पोस्टर। अरे अभी वो किशन सेन खुद आही, ओकर साथ खिंचाओ जी। ठीक है, आप मन बताओ भाई, कहाँ से आए हो? उरला। उरला से? जी, कैसे टाइप के माहौल है वो साइड? सब उरला और बिरगांव साइड से ही आए हैं। कब आते हैं? ट्रैक्टर उक्टर में आए हो का? हाँ, सब ट्रैक्टर में आए हैं। अच्छा, ट्रैक्टर में आए हो? हाँ भाई, ट्रैक्टर में आए हैं। आप मन बताओ भाई। मैं बस स्टैंड डुडराज मठपारा से आया हूँ। आया हूँ? अच्छा, आप मन लगथे आने देश के हरो, हिंदी मारत हो, कब आथे? कब आज आते हैं? अच्छा, आथे आप मन ल गोठियाए बर, तेकर सेती मारत हो। बढ़िया बात। तो संगवारी हो, आप मन ल बता दो, आप मन देख सकत हो कि ये जो जगह है, ये जगह है प्रभात टाकीज, जहाँ पे अभी समय होवत है 10:30 के आसपास, 11 बजत है, तो अभी भी मतलब ऐसे लगत है कि हाउसफुल के सिद्धांत यहाँ से नजर आवत है। तो मतलब पहला शो हाउसफुल है, एकर बाद में लगातार शो चलही। आप मन ओला हाउसफुल बनाओ और अपन नजदीकी सिनेमा घर में देखे बर जरूर जाओ। जय जोहार।